कि बालों जैसा बाल नहीं है। अब जाए कि बाबा दीदी बाबा एक बार रहुआ ढलाई पर एक बार छाजा पर हाथ रख दी, एगो हाथ ढलाई पर धरी, कमर पर आ एगो मूरी पर ना रहुआ खातिर इतने कॉल जावे ये महफिल ये दरबार में एगो हाथ धरी ढलाई पर एगो हाथ धरी प्लास्टर हो कि जब जैसन तब तैसन। अब महफिल में तनी भर कमर नहीं लेनी तो फिर मरद कैसे। दीदी के देख के हंसा तनी कैसे ए कि बालों जैसा बाल नहीं है, अरे कंघी का दिल करता है। अब कहिया के मिजाज बनल बा ए बूढ़ा काजर लगाइला, ए बूढ़ा काजर लगाइला फिर न आए जवान। ए बूढ़ा काजर लगाइला फिर न ठीक बार रहुआ पैसा देता नहीं बड़ा अच्छा लगता, बाकी एक बार रहुआ झूम दे तारा बड़ा अच्छा देखो कि यहाँ के पैसा कहाँ देता नहीं, देखो तनी कहाँ बाकी बड़ा अच्छा लगल आँख मिला के यहाँ के पैसा देता मिले के चाहे। ऐसा थोड़े कि गावे आओ आँख चोरा के भाग जा, जब तक ले सुरता के सामने आँख ना मिले पैसा हाथ में दिया तो हाथ में तक के बाकी आँख तक बाकी कहे के बका कि दिन भर चाहे जहाँ रहियो हमार पिया। देखिए ये गाना सुनकर हमारे माता बहन के चेहरे पे कितनी मुस्कुराहट है। ये हम नहीं आप लोग कह रहे हैं अपने पति देव से कि दिन भर चाहे जहाँ। बबुआ के फुआ के तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद पुरस्कार हो, रउआ के बहुत बहुत धन्यवाद। जय माता दी, हर हर महादेव। बाकी कहत रही औरत का कि दिन भर चाहे जहाँ और रहियो हमार पिया, कि दिन भर चाहे जहाँ रहियो हमार पिया। और का कि रात के घरा चली आइयो हमार पिया। बहुत सारा प्यार आशीर्वाद पुरस्कार है हमारे माता बहन के तरफ से, इन लोग के तरफ से प्यार आशीर्वाद मिलल और खुशी का होके चाहिए। ऐसा ही करे के तरफ से कुछ आशीर्वाद का चाहते ना चाहिए कि दिन भर चाहे जहाँ रहियो हमार पिया, दिन भर चाहे जहाँ रहियो हमार पिया। शशि पारे के बहन के तरफ से बहन शशि पारे जी के बहन उनके तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद पुरस्कार है। हाँ आई एगो गाना फरमाइश है पप्पू राणा जी के गोलू जी। हाँ आई देखिए हम तो ज्यादा ना कुछ कहे, बाकी एगो गाना गाओ सोहरे पैसा देता ओकरा अनुसार कहे के पड़ी। शिवानी जी आगने आ जाए। बाकी कहत तरीका एगो और सोहर उनकर फरमाइश पूरा होए के चाहिए पप्पू राणा जी के न तो हमर कट जाए। कटी ना कटी चिंता मत करो। बाकी कहे के बका कि कौन माँ है अरे बाबा मारा बिया ये भाव में बात रही। अरे कौन मनिकार कहा बनी जा दसाइया में का तार विदाई होगी रहे तनी वनी छाव भाव तो धरे के न चाहिए। हां के किलो के प्रभाव चाहिए नहीं। कहल ए छोटे बाबा कहल जाला कि जहां आग जलेला वहां ताव होखबे करेला, कि जहां आग जलेला वहां ताव होखबे करेला, बरगद के नीचे छाव होखबे करेला। गवैया भले केतनो काहे ना गा देबे ओकरा अंदर
तनिका मनिका छाव भाव कर रेला देह में घाव ना होखेला छाव से तो रउआ घाव हो जाई बाकी कहत तरी औरत का आ कैसे कैसे कि कोना माँ है माँ से यस बने जी अरे बाबा मोरा बिया कोइला इसी तरीके से कह रही थी अरे कोना माँ है बिदा कोइला ए लाला ना कोना माँ है बाचप ना बोला हमरा सुतनी से जरिया की आराधहिया मोरा बुझा था कि जोक पर नमक छिड़क देला बैठा जाला सोच हां मैं क्या कि कोना माँ है बाबा और बिया कोइल कोना माँ है बिजा कोइल हो सरसी पारे जी के बहिन ने केने बैठल बारी हां जा शिवानी जा ओने आइल बालो हां तो बहुत बढ़िया बाबा के कहे के का है शिवानी जी शिवानी के छोड़ के मत जाओ दादा कोना माँ है बाबा मोरा बिया कोइल कोना माँ है बिना कोइल हो है बाबा बोल पिया है कि सोना से विदा हो कोना माँ है बाबा मोरा बिया कोइल कोना माँ है बिना कोइल हो बाबा बोल पिया सोना से विदा ए लाला ना कोना माँ है सुतनी से जरिया की कहिया मोरा मारी मोइले हो लाला ना कोना माँ है सुतनी से जरिया की कहिया मोरा मारी मोइले हो बाकी आगे बहुत तरीका उन लोग जब गावेली तो चलनाइयो बड़ा अलग अलग होला ए मलिका अरे कहाँ बनी जा रउआ लोग बैठल आ ये बबुआ के इतना बड़ा घर में इतना बड़ा पिटाई होता है का होता कहत तरीका रहरी के दाला रहरी हमारा नाक दाला रे के रहरी के दाला रहरी हमारा नाक दाला रे के
बहुत सारा प्यार बोला होता तो पुरस्कार खाली बउआ के फुआ के तरफ से, चाची के तरफ से, माई के तरफ से, दादी उदी ये लोग सब बैठल है उनकर तरफ से। हाँ बोली रहू तो बाकी जगह आई शशि जी के बहन के तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद पुरस्कार है। एरिया देख ले बाबू लड़िया होता लोनी है ना एरिया तरफ एगो भैया बारे त का करे बाकी कहत तरीका अरे रहारी का दाला रहारी आवला लाग भादा की होली पार हो रहारी का दाला रहारी आवला लाग भादा की होली पार हो अरे अपना बलमुआ कतवतीता आखु बलतियोतीता आ चुरकी उखाड़ी लेती हो ए लालना लतन लतन खूबे लतियावती की चुरकी उखाड़ी लेती हो से जरिया की दहिया मोरा भागी भइले ललना कौना माहे सुता में से जरिया की दहिया मोरा भागी भइले अगर अच्छा लागल है गीत।